यूट्यूब देखण आले सारे बहन भाइयां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम। ये एक घटना बता रही हूँ कि देखो, आजकल कितनी सास दुखी भी हैं और सुखी भी भतेरी हैं। कोई बहू भी दुखी है और कोई सुखी भी बहुत सै। एक के दो बेटे थे, आदमी था वो गुजर रहा था उसका, विधवा थी बेचारी, और दो बेटे थे, दोनों उसने ब्याह दिए। एक बेटा फौज में भर्ती हो रहा था और एक किते कंपनी में काम करे था। दोनों बेटे अपने काम। बहू इतनी निकम्मी आ रही थी, अक घर का कोई काम नहीं करे, ले और अपने फोन ठावे और सारे दिन न्यूर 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 फोन चले जा उनका। बूढ़ी ने के कहवे, झाड़ू काढ़ ले, और उसके गोड्या में दर्द बेचारी के, वा लाठी के सहारा चाल्या करती। तो बेचारी ने न्यू कहती, खड़ी हो ले, पड़ी रह, खा ले अर पड़ जा है। बोले, शरीर इतना भारा हो रहा है इसका, के काम आओगा, झाड़ू ठा ले और सारे को झाड़ू कर दे। एक खड़ी पड़ी पड़ी खाट के मां फोन देखै, न्यू बोली, खाटा के तले के भी काढ़ लिए बुहारी, कदे अड़ंगा छोड़ दे ना, ना तेरी टांगा न तोड़ देंगे, तेरे हाथा न, टांग तो टूट रही, हाथा न और तोड़ देंगे। बेचारी ठा के झाड़ू और लाग गई। एक दिन है ना, बैठी थी तो उसका भाई आ गया बुढ़िया का, उसने बाहर तै अपनी भाण की आवाज दई, बोल्या, ए भाण का नाम लेके, बोल्या, रे बालको ठीक सो? अक हाँ। सासू धोरै गई दोनों भाजी, न्यू बोली, बात सुन ले, मामा आ गया है अर दरवाजा खोला हाँ, our new बोली, जै सांस भी काढ़ दिया ना, तो तन्ने जीता मार देंगे। जै किमे भी बता दी तै, कदे न्यू कह दे, म्हारी बहू है ना बुराई करे है और म्हारी काम ना करती, न्यू कह दे, जै माड़ी ही भी सुन गई ना, तो तेरी जीभ ना काट देंगे हम। तो भाई बेचारी डर गई, सारा किसका, बेटे दोनों बाहर और बहू रानी घर के मां, और ले बुढ़िया ने इतनी परेशान कर रही, ना टाइम पे खवाना, ना नहवाना, और सारे दिन उसका ही काम करवाना। उसका भाई आ गया, बोला, राम राम बेबे। हाँ, राम राम भाई। आँख सी भर आई भाई ने देख के। अक हाँ, राम राम भाई। बोला, ठीक सै तू? अक हाँ भाई, ठीक सूं मैं। बोला, बेबे, बहू सेवा पानी ठीक कर रही? हाँ भाई, ठीक कर रही है। बोला, ये कोई परेशानी तो नहीं सै? अक ना भाई, कोई परेशानी नहीं। बोला, बेबे, फिर तू इस तरह माड़ा मन क्यों कर रही है? चेहरा खिला खिला नहीं तेरा, के बात? ना भाई, बस ये गोड्या में दर्द सै, कुछ नहीं मेरे। अर तै बोला, चाह बना के ल्यावे है बहू। अक ना बेबे, बस मैं तो न्यूए आ गया था, ले कई दिन हो गए बेबे का बेरा लिया हूँ, न्यू आ गया था मैं। अच्छा भाई। तो भाई वो जाने के बाद चाह ना पानी ना किमे भी नहीं, जाने के बाद उन्नै तै आगी दोनों जनी, एक न्यू नै बैठ गई रे, एक न्यू नै, और उसकी घेटी में न्यू पकड़ के और न्यू हलावे। के कह थी मामा आगे, के कह थी? न्यू कह थी, अक ऊँ जी भराया, क्यां तै तेरा जी भराया, क्यां तै तेरा जी लिकड़ गया, तन्ने जीता मार देंगे, तेरे टांगा न तोड़ देंगे, और तन्ने है ना काम करके रहना है, हम काम करण ताई ना रे, और तू सांडनी के काम आओगी, मर जाएगी जब हम ना करना है। उन्हें बेचारी ने है ना सताए गई, और फिर बड्डी कह है, खड़ी हो जाए, खड़ी हो, तेरा भाई तो चल्या गया, के तू म्हारा ठोसा पड़वाओगी, के करवाओगी तू भाई धोरै म्हारा? वो चल्या गया, खड़ी हो जा, और इस चूल्हे में आग बाल दे, और झाड़ू काढ़ दे, कोई मतलब नहीं। न्यू बोली बड्डी बहू, बोले, लत्ते पड़े सै, बैठी बैठी लत्त्यां ने धो ले, हाथ ना टूट रहे तेरे, तेरे पायां में दर्द सै, घाल के पीढ़ा अर लत्ते धो ले। लाग गई बेचारी, के करे, आदमी का सहारा हो है लुगाई ने, आदमी था ए ना, बेटे थे वे दूर, और फिर बेटे भी बहुआ के हो गए, वे भी उन्हें की चाल चल रहे, उन्हें की सुने। एक बार बेटा छुट्टी आ गया, बोले, हाँ माँ, ठीक सै? अक हाँ बेटा, कई दिन में आया। और तो हाँ माँ, मैं के करूँ, मेरी नौकरी सी ये है, न्यू है, रू है। ठा कै ना अपने बोल बतलाए। बोले, बेटा, कितने दिन डटेगा? अक माँ, 4 दिन ताई डटूंगा। ठीक सै बेटा। 4 दिन ताई खड़ा पहरा दिया। अक कदे अपनी माँ का आगे और बेटा किमे बतला ले और माँ किमे बेटे ने बता दे। खड़ा पहरा दिया, न्यू धोरै बैठी रही। हाँ माँ, रोटी ले दिया? हाँ माँ, चा पी ले। हाँ माँ, न्यू कर ले, माँ ए माँ, माँ ए माँ। और छोरे ताई न्यू दिखा दे के हमारी तो बहू है ना, खूब सेवा कर रहे हैं हमारी माँ की। बेचारा चल्या गया 4 दिन की छुट्टी काट के। फिर उनका तो वो है काम, बेटा गए पाछे, हाँ बेटे आगे किमे कही थी, रो लिया होगा दुख, बेटा के तेरे धोरै है बैठा है, ईब तन्नै ना बसण द्यां, ईब देखिए तू। भाई फेर लाग्गी वो ए काम करण। अर तै एक दिन है ना, पेंशन मिलै बेचारी नै बुढ़ापे की, 2,500-3 हजार मिल्या करती। तै पेंशन का टाइम आवै तै आम तै पेंशन नै खोस ले। अच्छा, कोई दवा का नहीं ल्यावै, ई पायां तै लंगड़ी एक पाइप सा ठारी, बोल्या, वो छोरा छुटिया, जब ल्या, एक डोगा तै ल्या जा, ई पाइप नै ठाए हांडे जा है। बोल्या, डोगा मैं ल्याया था। दूसरी वा उस कान्या देख अर वा उस कान्या, वो डोगा भाई उसका चूल्हे में दे दिया। चलती भुनती हरामखोरां नै, घणी घटिया खानदान की थी, एक आधी इतनी घटिया हो है, पाछे की सीख बहुत गलत हो है उसनै। अर तै भाई आगे की कहाणी, न्यू बोली, खड़ी हो जा, पाणी ताता कर ले, अर ये लत्ते है ना, जाडे का टाइम है, पाणी में डबो कर ये लत्ते धो ले। बेचारी फू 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 करके फूकणी तै अर बैठी पां पसार के our new लाग री लत्ते धोण ताई। अर भाई धो धा के लत्ते, फेर उसनै न्यू सोची, अक पेंशन लियाऊं आज। पैदल पैदल 2-2.5 किलोमीटर के ऊपर बैंक, बेचारी न्यू जावै टसकती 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 टसकती, बैठती उठती, एक छोरा दिख गया। अर वो छोरा कुदरती उसके पीहर का, आस पड़ोस का, उसनै वा पछाण ली। उन्नै बुआ तै कही ना, न्यू बोल्या, ताई राम राम। राम राम बेटा। ताई क्यों दुखी हो रही है? बेटा बैंक में तै पेंशन ल्याऊं हूँ। ताई कोई दवा नहीं ले है? कोई ले आ जाता, तेरे तै गोड्यां तै चाल्या भी ना जाता। बेटा मेरे बेटे बारणे सैं, कुण देवा? बोल्या घर में और भी तो कोई आस का पड़ोस का कोई भी हो। अक ना बेटा, के करूं, बहू इसी सै म्हारे तै, किसे नै ना भेजै, न्यू कहै मर एकली पैदल ल्याओगी। अर बेटा जाम तै खोस ले सैं पेंशन नै, मन्नै तै लेके तो जाणी पड़ेगी। तो भाई वो छोरा न्यू बोल्या, ताई बैठ, मैं छोड़ के आऊंगा तन्नै बैंक में, अर तन्नै तेरे घरां भी छोड़ के जाऊंगा। वो छोरा भाई उसनै पेंशन दवा के बैंक में तै अर उसके घरां छोड़ के गया। आम तै खाट के ऊपर बैठगी, न्यू बोली, ए भूख लाग री सै, घणे टाइम में लत्ते धोते गई थी, खा के ना गई, अर रोटी दे दो। न्यू बोली, किसी रोटी? यो कोई टाइम है रोटियां का? इब तो रोटी सांझ नै बणैगी। चलो भाई, ठीक सै, सांझ नै खाऊंगी। बेचारी न्यू सोची, अक बरती रह लिया, न्यू सोच ले, बैठी रही। फेर उसनै सोची के ले नहा ल्यूं। फू फू करती उस छोरे नै नहा ल्यूं नी, वा छोड़गी। आम तै दोनों एक न्यू नै बैठ गए, एक न्यू नै। बोल्या, ल्याई पेंशन? हाँ बेटी, ल्याई। ले दे, कितनी है? आए, गिण ले, कदे राख लिए हों। तो वा न्यू बोली, 200 रुपये तो दे दो, मेरी पेंशन में तै 200 रुपये दे दो, घणे ना तै, के करेगी? ए कोई मन्नै छोरी फेट जा, ए किसे ताई मन्नै 10-20 रुपये देणे पड़ जा। हम नहीं देते, हम नहीं देते, अपने आप कर देंगे, तू घणा करेगी। भाई सारे के सारे ले लिए। फेर भाई ना चाह ना पाणी, बोल्या सांझ नै पकवेंगी रोटी तई। बेचारी पड़गी, उसनै सोची ले गरम गरम पाणी तै नहा ले, माड़ी थकान उतर जाएगी। घणी पैदल चाल रही थी। इतणे में भाई वा सोचे रही थी, उस छोरे नै जाकर उसके पीहर में बता दी उसके भाई ताई। न्यू बोल्या, ताऊ? अक हाँ भाई। बोल्या, कदे बुआ नै तो संभाल लिया करो। बोल्या, अरे मैं 2 दिन पहले संभाल के आया हूँ, अर हो के आया हूँ, बुआ ठीक थी। न्यू बोल्या, वा बहू बेट्यां तै ना डरती ठीक थी, ठीक कोन्या बुआ, बुआ तो कती सता रखी है, अर बुआ का तो जीणा हराम कर रख्या है, अर बुआ तो बहुत दुखी सै, बहू बहुत परेशान राखै है, उसनै टाइम पर टूक भी नहीं दे रही बहू। अक अच्छा भाई, मैं तो इब्बे जा हूँ मेरी बाहण धोरै। उसनै सोची, अक कोई इसी प्लान बणा, अक बहुआं की सेवा बढ़िया मिलै मेरी बाहण नै। अर खड़ी खड़ी कती उसका आगै पाछै हांडै। बूढ़ा भी, उका मामा भी तेज था बालकां का। तो वो चाल्या, चाल्या तो वो आ गया। आ गया तो बोल्या, ए बेबे, राम राम। उन्नै सोची, आवाज तो मेरे भाई की है। अर तो चूल्हे आगै पसर रही थी बेचारी, न्यू टांग फैला के नै, बैठ्या तो जाए ना था, न्यू हाथ में लठोली पकड़ रही, टांग फैला रही, राग बाळै पाणी ताता नहाण ताई। बेबे, के करै है? भाई, पाणी ताता करूँ हूँ। के करेगी? भाई, नहांगी। अरे, ये बहू कर लेंगी के, मैं बैठी बैठी आग बाळ ली, और तो के बस का ना। फेर भाई रोवण लाग गई। न्यू बोल्या, जीजी क्यों रोई? ना बस भाई, मैं भाई नै देख के आंसू आए जा करैं, के करां, एक उधर के लोटे उड़ हां। बोल्या, बेबे, बात तो मन्नै सारी बातां की पाट ली, तू बता अर चाहे मत बता, बहुआं नै ना इतनी सता रखी है, अक तेरा जीणा हराम करै, तेरा सांस नी काढण देती, तन्नै बोलण भी नी देती, रोण भी नी देती, मारण लाग रही है घोट घोट के। अर बेबे, आज तू सारी बता दे मन्नै। ना भाई, मैं तो ठीक सूं। फेर भी बेचारी डरै। बोल्या, बहुआं नै बुला। बोल्या, ए सुमन, तेरा मामा आ रहा है बेटी, चाह बना दे। बोल्या, चाह पाणी तो मैं पाछै पी ल्यूंगा, बहुआं नै बुला दे तू। आई, आकै नै, मामा राम राम, मामा राम राम, मामा राम राम, मामा राम राम। चाह बना। हाँ, बना ल्या बेटी। न्यू बोल्या, चाह पाछै बनाइयो, उरे नै आओ। बेटी, म्हारी धरती बेकी, हम दो भाण भाई सां, एक मेरी भाण सै अर एक मैं हूँ, अर मेरी भाण का भी नाम जमीन है, अर म्हारी है ना 20 करोड़ की जमीन बेकी है। अर जिसमां तै बेबे 10 करोड़ मेरी भाण नै मिलेंगे अर 10 मन्नै मिलेंगे, अर मैं मेरी भाण के पैस्यां नै है ना राखूं कोन्या, मेरी भाण ताईं दूंगा, अर मैं गेरूंगा खाते में। पर बेबे खाते में जब गेरूंगा, बात सुन ल्यो, मेरी भाण की सेवा करोगी तो वो पैसा थारा, नहीं तो मेरी भाण का। मैं इस तरह गिरवाऊंगा कि मेरी भाण जीवै इतना वो पैसा मेरी भाण का अर पाछै थारा। राजी होगी? हे, 10 करोड़ रुपये आओगे, हे, पाँच तेरे बट्टा आओगे करोड़ अर पाँच मेरे, मौज तै रवांगे। अच्छा, उनका तो भाई घी से गल गे अर लाडू फूटे भीतर भीतर पैसे के नाम के। पर न्यू बोल्या, कैश ना दूं, खाते में गेरूंगा our new लिखवाऊंगा, मेरी भाण जीवै इतने इसके, अपणे नै बरतेगी अर खागी, अर जो रहेंगे ना वे पाछे मरने के बाद थारे। ठीक सै मामा। उन्नै तो न्यू सोची, विचार कर रह्या दोनों, भीतर जाकै बतलाई, आए, या तो रांड ना मर लेगी इतना हमनै पैसे ना मिलने। अर फिर मान लिया बैठी रही 20 साल ताईं, 15 साल ताईं, म्हारा वो पैसा फिर के काम है? म्हारे तो बालकां चलत हो जाएगी, बालकां का काम आओगा, म्हारे के काम? दोनों नै सलाह बना ली उसनै मारण की। अर तो भाई लोट रही थी, दोनों नै सोची, अक ना रवै बांस अर ना बाजेगी बांसरी, ना या रवैगी अर ना हमनै सेवा करणी पड़ेगी, अर कट देसी 20 लाख रुपया आवेंगे, 10 लाख कट देसी आवेंगे। फेर भाई दोनों नै सलाह मिलाई, न्यू बोली, चाल मारांगे। लोट रही थी बेचारी, एक छोटी थी, वा तो बैठ गई पायां पे अर दोनों हाथां तै पकड़ लिए उसके हाथ, अर जो बड्डी थी उसनै भाई ठाया तकिया और न्यू कर कर न्यू दाब दी कती खूब, अर इतनै उसकी ना जीभ लिकड़ ली ना, इतनै छोड़ी कोन्या, छोड़ी कोन्या। तो फेर उननै करया अपणे मोलसरे धोरै फोन, अर नाटक बना रही रोण का, हे मामा, माँ चली गई, अर आ जाओ, अर हम तो कती इस बिना आधे हो गए, न्यू हो गए। हाँ मामा, इसके रुपये है ना झोले में घाल ले, इसके पैसे नै लेते आइयो। अक अच्छा बेटी, ठीक सै ल्याऊंगा पैसे, ना क्यों ना। बोल्या, कैश ले आइयो, खाते में क्यों गेरो, ना गेरा हो तो इब कैश नै ले आइयो, अर कढ़वाण में दिक्कत पड़ेगी। बोल्या, ठीक सै बेटी, झोला भर के ल्याऊंगा। उसनै तो भाई एक तो लिया सिपाही, पुलिसिया गैल, अर उड़ै तै बुलाया अपणा भाणजा, भाणजे नै लेके आया, अर बीच में भाणजे ताईं कह के घर में कैमरे लुआ दिए थे। जब वो छुट्टी आया तो वो फेट के गया ना मामा कै, अर तो उसनै कैमरे लुआ दिए थे घर में। अक जो भी बात हो है घर में, जो भी ये कलह कलेश कर रहे हैं, जो भी दिक्कत हो, वा सारी कैमरे में आवै। अर तो भाई दोस्तो, पुलिसिया गैल, उसका भाणजा गैल, अर आगे, अर मामा भी आ गया, राजी हो रही, मामा तो रुपये ल्याओगा। देख्या पुलिसिया गैल, उनकी तो दोनों की आंख पाट गई। बोले, मामा, या पुलिस क्यूकर गैल है? न्यू बोल्या, पुलिस इब न्यू देखेगी ना, तमनै म्हारी भाण मारी किस तरह है, मारी है, इसका तो सूती सूती का दम घुट गया, और इसके मुंह पर हमने तकिया पाया है, इसका दम घुट गया, इसनै बेरा ना पाटी। और बोल्या, जब मरी है उसका डॉक्टरी करवाई, तो उसका दम घोट के मार रखी वा। अच्छा, फिर पुलिसिया नै ना दो काढ़ी हथकड़ी और दोनुआं नै ना, दोनुआं कै लाई हथकड़ी और जाके और फिर दोनुआं नै पकड़ ले गए। वो उनका फौजी भाई था जो, वो भी, मतलब उसका बेटा, वो भी न्यू बोल्या, ले जाओ। फिर वो एक का गोदिया बालक था, न्यू बोली, मेरे बेटे नै कुण पालेगा, मन्नै तो छोड़ द्यो। बोल्या, जा तू, बेटा नै मैं पालूंगा, तू कितके बेटा पालेगी? तमनै मेरी माँ मार दी, और मैं 4 दिन की छुट्टी आया था, तमनै मेरी माँ डरा दी और धमका दी। बोल्या, ना। बोल्या, खोलो कैमरा। कैमरे की रिकॉर्डिंग देखो, कैमरे के मां सारी रिकॉर्डिंग और सारी बात जिस तरह मारी थी, वा सारी की सारी हिस्ट्री, सारी की सारी कैमरे मां तै काढ़ के और जब देखी तो फिर बोल्या, मामा, मैं 4 दिन की छुट्टी आया था, मेरी माँ मेरे तै बतलाण नी पाई, ये दुष्टणी है ना धोरै बैठी रही और इन्नै ना दुख सुख की हम बतलाण नी दिए और मन्नै मेरी माँ मरवा दी, मेरे काम है सारे। न्यू बोल्या, बेटा, तेरे काम कोन्या, मेरे सै ये। मन्नै तै चाल तै चाली थी दूसरी, पर या तै गाड्डी उल्टी पड़गी, उल्टी गंगा बहगी या तै। बोल्या, मामा के? बोल्या, भाई, मैं आया था अर मन्नै मेरी भाण की सेवा करवाण ताईं है ना, या बात मैं कह के गया था, अर पैसा के लालच में अर भाई मेरी भाण तै मन्नै मरवा दी। तो कई बार दोस्तों, एक बात भलाई के लिए कही जाती है और वो उल्टी पड़ जाती है। तो भाई न्यू नहीं कह के जाता तो शायद वा नहीं मरती। और उसका जीणा भी के था, इतनी दुखी थी वा, अक बहुत घणी। पर मैं न्यू कहूँ, पैसे के लालच में आकर के दोनों बहुआं ने सास के साथ बहुत अन्याय किया। तो मैं सभी बहनों से, भाइयों से हाथ जोड़कर ये विनती करती हूँ कि पैसे के लालच में आकर अपने माँ बाप को, अपने सास ससुर को धोखा मत दियो बच्चों। अगर वे हंसते खेलते हैं तो तुम्हारी जिंदगी स्वर्ग है, वरना जिसके माँ बाप, सास ससुर, जिसके रोमते रह गे अर जो दुखी हैं, उनका कोई जिंदगी नहीं होती, नरक है। और वो स्वर्ग नहीं, वो एक शमशान बन जाता है वो घर। जैसे इस बहुआं ने सास के साथ किया, ऐसा कोई भी भाण बेटी मत करियो, क्योंकि वो सास भी किसी की माँ है। जब मेरी बेटियो, थारे माँ बाप के साथ तुम्हारी भावज ऐसा व्यवहार करें तो तुम्हारे दिल पर क्या बीतेगी? तो वो सास भी किसी की माँ है। सास भी माँ है। बुढ़ापा भी सब में आता है, तुम्हारे में भी आएगा। वो घुटनों के दर्द से परेशान थी, उसका काम बस का नहीं था, तो वो इतनी परेशान थी। तो मैं हाथ जोड़कर हर बहन से और हर सास से यही विनती करना चाहूँगी कि अपने बच्चों के साथ प्यार से रहें, अपने सास ससुर की सेवा करें। ये जीवन बार बार नहीं मिलता। क्या पता हमने कौन से अच्छे कर्म किए थे, तब ये मनुष्य जीवन हमारे को मिला है। अगर इसी में हमने अच्छा काम नहीं किया तो हम कब कर पाएंगे? तो जिंदगी में अच्छा काम करो मेरे प्यारे बच्चों, मेरे भाई बहनों, छोटे बड्डो। म्हारी कहाणी जै आपनै आच्छी लागी हो तो भाई कमेंट लिख के और जरूर बताइयो, कमेंट में लिखियो कि कैसी लगी और क्या इससे सीख मिली। और हर भाई बहन का एक फर्ज होता है कि वो अपने माता पिता की सेवा करे, वरना आगे बुढ़ापा आपके पास भी आना है, तुम्हारे साथ भी यही होना है। न्योते घालण लाग रहे हैं ये। आज हम जैसा अपने सास ससुर के साथ करेंगे, वैसा ही हमारे साथ आगे होना है, ठीक है ना? तो म्हारी कहाणी भाई अच्छी लगे तो नए वाले सब्सक्राइब कर लियो। ऐसी शिक्षा की बातें हम आगे भी बताते रहेंगे। और लाइक करियो, सब्सक्राइब करियो और भाई कमेंट में लिख के दिखाइयो आपने हमारी कहाणी कैसी लगी। राम राम सारे भाण भाइयां ने।